माँ के हाँ, तू ना बोल ले। माँ, एक बार रुक। मन छोड़ दे। माँ। के सांग ले आई हो? माँ, माँ। एक नंबर को काम कर दियो माँ तने। अर नुए ये दो धोती अर या सेर मिठाई लेके ना आए है। भिखारी सां हम। मौसी, भिखारी तो कोए कोना, यो तो मान सम्मान होया करे। Our new भी कोना, ले हम इतना दे के चले जावांगे तो थारे भंडार भर जाएंगे। ये तो छोरी का आदर मान तो जो भी लिया हो ना, उसने चुचकार के ले लेना चाहिए। अर माँ, तने बेरा है, मेरा भाई दिहाड़ी करे है, अर तेरा यो सामान लेण खातर दो तो इसके दिन खुंड गए, अर कै दिन तो यो गया कोनी। बारिश का मौसम हो रहा है, अर तने 1 मिनट लागी इसका सामान फेंक के आण। 1000 रुपया की धोती है ये। फेर हमने स्यान करे है, दिहाड़ी पे जाओ तो म्हारी छाती पे क्यों छड़ा गाड़ दिया? ये 1000 रुपया की धोती, 1000 रुपये मंगता जन बाण आगे, उनने दे दे हमें। दे देते होगे माँ, लेकिन मेरे खातर मेरे भाइया की जो 100 की चीज ले आओगे ना, तो वा भी लाखां का बरोबर है। आड़े कोन बड़न द्यां। म्हारे खातर कोनी ठीक, क्यों म्हारी बेइज्जती करवाण लाग रही है? तो बेबे, तू करोड़पति की बहू है और तेरे पीहर ये भी करोड़पति होंगे। अरे ओ भाई। ये क्यों फिकवाए फिर? जा, इतने ठा के लिकड़ जाओ आड़े ते। मौसी, नू ना होया करे। ये डलती फिरती छाया है। और किम लेके जाओगे? भाड़ा देवा जांदे ने। ए माँ, नू करे, 1000-500 रुपये दे दे, अर वे धोतनी मांगणी आंदी करे ना, वे इन तो पकड़ा दे, इनका भी गुजारा हो जाएगा। हमने कुछ ना चाहिए, बस जो सामान लेके आए ना, इसने चुचकार के धर लो। ए माँ, ये पागल वागल हो गए के? एक बार में कहोड़ी समझ में ना आती इनके तो। ये धोती के चुचकार के धर ल्यूं? मन्ने तो न्यू लागे थारा आरता तार ल्यूं, दोनों रांडी रंडव्या का, न्यू के डिगो होता मैं। ना बोले, हाँ, भाई भाभी है मेरे। गेल चली जा, भाई भाभी है तेरे। तो माँ, मैं राख लूंगी वो सामान, तू मत लिए। इस घर में नहीं। मौसी, नू तो ना करे। अरे भाई जा रे, क्यों री री करण लाग रहा है? क्यों और मुंह खुलवाओ हमारा? बेबे, चले जावांगे हम तो, कम से कम सामान न धर लो। कोनी धरती। मौसी। माँ। अब तू चल, माँ। भीतर ना हो। मेरी बात सुन। के करेगी? भाई चाहिए है, भाई चाहिए है, सासरा चाहिए, बोल। बोले। ए माँ, कित ठिकाणा सही न तो कोनी। चलो ले भीतर ने। इतना नंबर ले। इनका जवाब हमने। भूखे नंग्या की। अर बात सुणे, भीतर ने पाछा मुड़ के लखा ना जाइयो। आजा माँ, आजा। बाट देखा ये चाह बिस्कुट भुजिया की, दो तिगनी लेके आए हैं। हमने तो अपनी तरफ तो पूरी कोशिश करी ना, अक टूट के लेके आए, हमारे तो पूछ के देखो। और मौसी ने 2 मिनट लाग गई बगाती हाण गली में, नू कौन बगाया करे? स्याणी, मैं तो नू देखूं हूँ, भगवान गरीब क्यों बनावे है? गरीब को हर जगह ठोकर लागे है। मौसी ने तो नू होना चाहिए, चल इनका ब्योंत कोना, फिर भी अगले आए हैं घर ने, नू तो ना होए कि इसकी बाण ना कोई पूछणिया कोना। आ तो गए इसके बारणा आगे, लेण देण ते सब कुछ हुआ है के? मौसी की बेरा नी सोचे किसी है, नहीं तो देख ले, मेरी बाण है। उसने तो सुननी पड़ेगी बेचारी, वा के कराई पे। इब उसने भीतर जाके और सुनाओगी, कौन सी कसर घाल देगी। बहुत बुरा करे है। कोई ना, ले चलो, और जुड़ाओगी ना जब दे देंगे। किसी आन दे दी। अब मैं तो थारे तो पहले ही कहूँ थी, अक 2-3 हजार रुपया एडवांस में ले आओ, दोनों जने जाके काम कर आवांगे उनका। छोरी की कोथली तो ढंग ती ले चलना रे। स्याणी, तन्ने अच्छी तरह बेरा है, आज के दिन रुपया लेना है, स्याण बात कोनी। कोई ना, आ जाओ। चाहे कितना कमा के दे दो, जितना काम करोगे ना, उतने रुपये मिलेंगे। क्या हो गया? इब क्यों रोण लाग रही है? ना रोऊं तो और के करूं, नू बताओ। अरे मेरे भाई का ब्योंत के है? नू देखो ना, सिंधारा देण आ गया, जितना उसका ब्योंत था उतना ले आया। माँ ने जरूरी था बेइज्जती करना? गेट ते बाहर सामान मारा फेंक के ने। देख स्याणी, इसमें मैं के कर सकूं? तुम कुछ कर ना सकते, कम तो कम मेरी बात तो सुन सको हो। बात सुन सकूं हूँ यार, एक बात बता, कि माँ ने किमे सुन ली ना, फिर तेरा कलह्या करेगी जी ने, तो इससे अच्छा रहने दे, ना कहा कर। और ना मैं कह सकता यार, माँ तै कहूँगा ना, माँ मेरे पर छो आओगी, फिर अपनी घर तै काढेगी। सही कहो, थम कुछ ना कहियो। क्यों, माँ के बेटे हो, माँ की बढ़िया बुक में रहना है ना थमने, आदर्श बेटा बन के ने। बहू की चाहे कितनी जात काढे जाओ, कितनी उसके पीहरिया की रैली काढे जाओ, कोई बड़ी बात कोन्या। स्याणी, आदर्श की बात कोन्या, ठीक सै। एक आराम तै तन्ने समझाण ला रहा हूँ, मैं तो माँ के खातर तन्ने समझाऊँ हूँ कि माँ के प्रति ना बोलत है, बढ़िया रहेगी। हाँ, माँ के प्रति ना बोलूं, पर मेरे भाई भाभी की बेइज्जती करवा लूं, उनका सामान फेंक। Hello, hello. अरे फेर बात करूंगी रे भाई। यो तेरे ती फोन न्यू दे रख्या है कि छोरे की खैर खबर ले ले, अर छोरा बाहर न्यू छोड़ रख्या है कि आड़े रहेगा तो वो बिगड़ेगा, पर वो तेरी बात ना सुने, क्योंकि वो मेरा बेटा है, मेरा दूध पिया उसने, मेरी कोख ते पैदा होया है वो। आई समझ में? भिखारियां बना ला रख्या, और नाम थारे बरगे भिखारी। आच्छी भूंडी, एक की दो, दो की चार लगा के छक ली होगी। अक और किमे कसर रही है, और कह दे किमे। मन्ने किमे सिखाई पढ़ाई ना करी माँ, मन्ने सिर्फ नू बताई थी कि तमने मेरे भाई भाभी की बेइज्जती कुकर करी है। अच्छा कोनी हुंदा माँ, के बात होगी, टोटा नफा तो नू ही चालता रहा करे, पर आदमी की इज्जत तो करनी चाहिए ना। हाँ। न्यू करी। और बताऊं, बच गए तेरे भाई भाभी, ना न्यू ज्यूकर तेरे मुंह पर लाग्या ना, न्यू उनके लग गए, और नास जा जा लग गए धरती में। जे मेरा भाई भी है ना माँ, तमन्ना के पीहरिया की ढाल मोटा रुपया कमांदा ना, तो तम उसने ना सर पर बैठाण हो रहंदे। हाँ। क्योंकि आजकल रुपया की इज्जत सै ना, माणसां की तो इज्जत सै कोनी। अर एक बात बता दूं, रुपया आले आदमी है ना, थारे बरगे ने कुछ ना समझते। कदे तम नू सोचती हो अक तमन्ना के करके थारी इज्जत करन। तू सिखाओगी मन्ने न्यू, अक रुपया आले आदमी कुछ ना समझते? म्हारे कमी है क्याहें की? मैं तो सिर्फ बताऊं थी माँ, मैं आपने के समझाऊं? मैं तो खुद इस घर में नौकरां की ढाल रहूं हूँ। धणी 5000 कमावै ना मेरा, घणे ना कमाता। मैं जाणू मेरी के औकात सै। हाँ, तो अपनी औकात में रहा कर तू। फालतू पर मारेगी ना तो काट दिए जाएंगे, समझ गई? वा बहू सै, सब किमे ल्याई है, तेरे तै सुथरी, तेरे तै लांबी, तेरे तै ज्यादा पढ़्योड़ी और तेरे तै ठाडे घर की। और मेरे तै ज्यादा घमंडी है ना। वो तो होना ही था फिर। मेरे में संस्कार है, उसमें घमंड है। तो अपने संस्कार ने सर पर धर के नाच ले। थोड़े बहुत संस्कार अपने भाई भाभी ते दिए होंदे के बाहणा के जावे, जब किमे ढंग का लेके जाया करे। मांगण आला, टीन छाणण आला लत्ता कोई ना पहरे आजकल। आगी समझ में? इब काम कर लेगी, आगे एक आधा और लेगी। जो तेरा काम है ना, उसने याद रख्या कर। झाड़ू पोछा करना, रोटी पाणी करना और गाभा लत्ता धोणा। मिनिस्टर पाकेगी अब 5000 रुपया में। न्यू सोचा ना सीर में राख राखे सै, बगा दूंगी घातण 1 मिनट में। के करेगी फिर? देख स्याणी, के सोच के गए थे अर के कहाणी बणी है। तो हमने के नू बेरा था कि नू बगा देगी वा। नू है कर कदे हल्का दे दे बेटी ने, कदे भारा दे दे, जरूरी थोड़ी ना कि हर दिन वही चलना है। देख, अपना भारा देने का तो ब्योंत सै कोनी, पर जिसा अपना पुग्गा है, उसा तो देवां ए हाँ। और सीधे कोथलियां में तो इतना ही चाले है, कोई टूट के कौन देवे है? ले मिठाई ले गए, एक एक सूट ले गए बस। जो घणे अमीर हो ना, उन्हें छप्पर फाड़ के चाहिए है। अरे, हाँ, आ जाओ। अमित, तू ऐसा तावळा किस तरह आ गया? न्यू कह था बेबे के एक रात रुकांगे, फिर अगले दिन आवांगे। बाबू। बाबू, या गरीबी सी चीज है जो कित्ते ना रुकण दे। गरीबी सी चीज है? इसी के बात होगी? तम 2 घंटे हुए होंगे गया ने। बाबू, को बैठण भी देवे? बैठण भी देवे? बाहण के। अरे बेटा, सीधी सीधी बात बताओ ना, के बात है? बात क्या होती बाबू, मौसी ने हाथ फोरे घर तै बाहर काढ दिए। न्यू बोली, के लेके आए हो? अरे बाबू, जो मिठाई अर सूट लेके गए थे ना, वह भी गली में बगा के मारे। गली में बगा के मारे? यो कौन सा तरीका सै? न्यू शर्म कोनी आई थोड़ी बहुत? अरे हम तो भाई जिसा था म्हारे पा भेज दिया था, मान सम्मान का तो किम्मे हो चाहे, वो अपना आदर रहना चाहिए। बाबू, मेरी भाण देखती देखती रोए गई, पर मेरी मौसी ने एक बार भी कोनी सोची, इसके घर तो भाई आ रहे हैं, बैठाऊं, चाय पानी प्याऊं, आदर करूं, पर नहीं, हम तो दलिया भीतर गए, जांदी बैग कान देखेगी के ले रहे हैं के नहीं। बाबू, एक बात बताओ, इतना रुपया है उनका, वो कित काम आया? जब घर ना आया आदमी ने चाय पानी की ना पूछ सके, तो वो रुपया किसे काम का कोन्या? अरे, रुपया इतना हो गया, अर मैं न्यू कहूँ सूं, न्यू तो सोचनी चाहिए कि रिश्तेदार आ रहे सैं, सेती बेटी तू भी जा रही थी, छोरा भी जा रहा था। ना इतना ही चाहिए था, फिर उसने या छोरी लेके जानी जरूरी थी के? कोई बड़ा घर में रिश्ता कर लेती, जब बेरा था उनने, हाँ, गरीब ब्योंत है। हाँ, फिर उरे रिश्ता ही नहीं करना। जबकि म्हारा कांच का महल था, जब भी यही झोपड़ी थी म्हारा। जी तै न्यू कहा करते जी, कोई बात कोनी, हमने छोरी छोरी दे दो, किम्मे कोनी चाहिए, म्हारा भगवान ने सब किम्मे दे रख्या सै, और वा तो तावली रंग बदल गई। इब तो बाबू, मन्ने इसा लगा मेरी भाण बहुत दुखी हो रहा है। भाई, वो थारे में इसी खट्टी करी सै, तो छोरी बेरा ना कौन के करती होगी। बाबू, एक बात था, जब मन्ने पढ़ावे था, तो ढंग तै पढ़ा दे रे, किते आच्छी नौकरी तो पकड़ जाए यार कम तै कम। बेटा, मैं भी न्यू सोचूं था, मेरा बेटा पढ़ लिख के न खूब बड़ा अफसर बने, खूब रुपये कमावे, लेकिन बेटा, कई बै ना माणस की इसी मजबूरी हो जा सै, अक वो चाहते हुए भी कुछ नहीं कर सकता। मजबूरी तो बाबू मन्नै बचपन में देख ली थी, जब मन्नै 13 साल का छोरा नै कस्सी हाथ में पकड़ के दिहाड़ी पै गया था, जब बेरा पट गया था। तो बेटा के करूँ, जमीन की तो थोड़ी सै, अर इसमें दाणे होंदे कोनी। पढ़ाऊँ, घर का खर्चा चलाऊँ, के के करूँ, घर में सौ खर्चे हों सैं। फिर तू बड़ा होया, किमे सातवीं आठवीं पढ़ा दिया, फिर तू ब्याहण सा हो गया, फिर तेरे ब्याह आली चिंता होगी, वो खर्चा आ गया। के हाथ तोड़ूँ, के पां तोड़ूँ, मेरे तो समझ में कोनी आई बेटा। कोई बात ना बाबू, कदे न कदे तो अपना भी चांदणा होगा। भाई। भगवान देखण लाग रहा है। देखो भाई, कद होगा, तमने बात तो इसी बताई सै, मेरे तो चिंता और होगी। बाबू, म्हारा जी जाणै है जिसे हम उड़ै तै उल्टे आए हाँ। अरे कति शर्म पाटे कोनी। कणा महाभारत हो गया था हमने। अरे होए जा भाई, अरे जावड़्यां की इसी बेइज्जती कर दे तो पता धरती भीड़ी हो जाए। के करण लाग रही है? ये थोड़ी नींबू की चाय बनाई थी। तेरा फोन का क्या हो रहा है? किमें ना। वो तेरे भाई का फोन आया था, मैं तो खेत का धरा, मैं तो उल्टा आया हूँ। ओह, वो बंद हो गया था, चार्ज करया था। तेरा के बात? मिलता है, कौन बताओ था? के कहा था मेरा भाई? कहना ना, तन्नै बेरा है तेरे भाई का, के कहा? 50,000 रुपये ही कहा था। दे दे फिर 50,000 रुपये, के टोटा है? मुंह मत कह दी, दे दे। 4,80,000 रुपये पहले जा रहे उसका नहीं, और वह भी रिश्तेदारी के लिहाज में, जो उन पैसा ब्याज ला देना, तो जाके 6 लाख रुपये बने हैं। फिर हो जाएगा टाटा बिड़ला। खा के कोन मरे मेरा भाई, दे देगा एक एक पीसा। मैं ब्याज की ना कहंदा, बताऊं सूं, दे तो देगा, पर आदमी न्यू भी सोचनी चाहिए, पहले ले रखा वो उल्टा हाथ निकला है और मांगण जा रहा, किस तरह तारेगा इन रुपया ने? फिर जड़ै वे आवेंगे तो ये 50 भी आ जाएंगे। किते अन्ना देसी तो हो कोनी मेरा भाई। बात पैसा की अर तेरे भाई के अन्ना देसी होण की कोनी, बात सै काल रिश्तेदारी बिगड़न की। वा बताऊं मैं, अर पैसा अच्छी अच्छी रिश्तेदारियां अर यारी दोस्तियां ने बिगड़वा दिया करे। काल ना रुपये ना बने ने, तो या रिश्तेदारी जांदी रहेगी, कि जाके झोला टेकेगी, फिर रोवेगी अपने कर्मां ने, अक मैं तो पीहर के रूख देखण तक गई। एक तो मेरे भाई के बारे में माड़ा सोचण की जरूरत ना है, अर रुपया तो सब किमे कोनी होंदा। जब मैं दे राखी, पाल पोस के मेरा बाप ने ओड़ बड़ी करके घाली होगी थारा धंधा पीटण ने, अक थारा और किमे, थम तो इसे काम कर रहे हो, अक थमने रुपया रुपया दिखे। तो तेरा मोल चुकाना पड़ रहा है इसके हमने। बाधू बात क्यों करे है स्याणा? तो तू ही करण लाग रही है, अक पाल पोस के मैं दे राखी, तू दे राखी है तो हम कमा कमा तेरे भाइयां ने रुपये दी जावांगे। अरे तो उधारे मांगे है, किते खा के तो जांदा कोनी। उधारा की मैं समझाण लाग रहा हूँ, जितनी करड़ी बोलण लाग रही है, भीतर ना बहू बोटड़ी सुनेगी ना, तो सौ बात बनेगी। आराम तै बताऊं तने, मैं भी कोन नाटदा मैं। मैं भी न्यू चाहूँ हूँ कि बहू बोटलियां ना किसे बाहर का ना अपनी बात ना सुने, तो चुपचाप मान लिया कर। इसे धरे है ना घरा, दे दे, आ जाएंगे। आ जाएंगे ना, तो बता दिए ले जाएगा, और आगे ये रुपये दे देगा, और फिर और आगे मांगे। न्यू कहा ना भाई, तो भाण भाइयां का प्यार टूट जाएगा। सौ ढाल समझाया करें, मेरी बात ने समझण की कोशिश कर। हारी बीमारी में, टोटा नफा में रिश्तेदार काम आया करे। न्यू कोनी आया करे रिश्तेदार, अक सदा ए माणस का टोटा चले जा, क्या मैं कमा के भी खा ले आदमी थोड़ा बहुत। ठीक सही, मैं कर ल्यूँ बात मेरे भाई गैल। कर ले, टोटा दूर करने की भी सोचा कर आदमी, या बात भी समझा दे, बड्डी मर रहा है तू। टोटा ना है, किते काम कुम में किते कमी पड़ गई होगी रुपया की। काम धंधे तो हम भी करा हाँ, म्हारे तो किते कमी पड़दी ना, कमांदी खांदी कमी ना पड़्या करे, कमा के ना खाना जी, रोला माचा है या सारी, कह दे तो झुंझलावै है। के कर रहा था भाई? कुछ ना बेबे। तो हाथ भी के लाग रहा है? ना बे, कुछ ना लाग रहा। बता दे कि नशा नुशा करता हो तो। ना बेबे, बस दवाई ले रहा था मैं। आसम जुकाम कोन खांसी हो रही थी मेरे, हाँ। ओहो, बता दे यार, बता, मैं किसे बालक ने भेज दियो और तन्ने दवाई दिवा लेता। ना बेबे, ऐसे हो जाएगा ठीक मैं। ले चल। कब आया भाई? इब्बे आऊँ बेबे। फिर तू आवाज भी ना लगाई, ना फोन फान करया। बस आके बैठ गया था। आसंग कोनी भाई की बेबे, दवाई ले था बेबे। क्या ही दवाई ले? क्यों? खांसी जुकाम हो रहा है बेबे, इस मारी थोड़ा। हाँ, तो फिर तबीयत खराब है तो तू चाह पानी की पूछ, बता, कानून मारण लाग रही है, यो कोई मतलब होया के? हाँ, बना दूंगी चाय। के पियोगा भाई? चाय बना। खांसी जुकाम बताण लाग रहा है तो चाय पीवेगा, तू कॉफी ठंडा पियावेगी? ना, चाय बना दूंगी। तेरी भी राम कहानी किमे समझ में ही ना आती सच में। अरे, ओ, ठीक सै बेटा? हाँ, ठीक। आए। थम दोनों जणी खड़ी, इसने किमे पाणी पात, किमे रोटी, किमे सब्जी, किमे बिस्कुट भुजिया मंगाया, किमे ठंडा ठंडा। देख माँ, मेरे तै तो कहण की जरूरत कोनी, क्योंकि मेरे तो भाई आ रहा है, मैं तो बैठ के बतलाऊंगी। कहवै तो इस तै कह, या है निखत। माँ, कोई बालक ए कोन्या था, किस पे मंगवाती नमकीन बिस्कुट? इबे ही आई थी मैं भी, अर फिर इतने में बेबे आ गई थी। ए, रहण दे बस, तू तो न्यूए चाहवै है, कोई घर में आवै ना तो चा पाणी पिए बिना ही चल्या जा। किमे तो सोच लिया करे, जा चा बणा दे। ना मौसी, रहण दो बस, मैं जाऊँ, मैं लेट हो जाऊंगा। नहीं जाता भाई। अरे, चा तो पिए जांदा भाई। ना मौसी, मन्ने काम है, बस, ठीक है। काम भी तो घणे रहवे हैं इसने माँ, के करे? ठीक है बेबे। ठीक है, ध्यान ठीक से भाई। ले, ईब आया था, चा भी ना पी गया छोरा। माँ, दे थम मन्ने बताओ तो के बुरी, फिर एक बात मुंह म्ह आ री है। बुरी है तो बुरी है, बतावांगे, तू के कहे बिना रहेगी? मेरा भाई का जितना ब्योंत था वो उतना ल्याया, अर वो भी थमने बाहर फेंक के मारया। अर इब इसका भाई आया तो कुछ ना ल्याया, अर फिर भी थमने इतना लाड प्यार तै उससे बात करी, चाव तै बतलाए, अर फिर आराम तै भेज दिया, उसकी बेइज्जती तो ना करी। मतलब चट भी तेरी, पट भी तेरी, सिक्का तेरे बाप का है। तू के चाहवै है कि उसने हमें बेइज्जती करके काढ द्यां? एक बात सोची है कदे? बड्डा घर का बालक हो ना, वो हाथ में झोला लटका के ना चाल्या करे, खाता में गेरया करे रुपये। तेरे भाई के, तेरे बाप के सै के खाता में गेरने रुपये? गेर रखे हैं रुपये। दिखाऊं के? बेबे, अच्छी बात सै, रुपये गेर रखे हैं तो। मैं तो बस पूछूं थी, पर मैं एक बात और बताऊं थी। वो माँ, अगर अपने किसे के खांसी जुकाम हो तो आपां गोली लिया करां, वो पेपर पे नू थोड़ी ना सूंघ्या करां। अर यो तो सूंघण लाग रहा था, मन्ने तो टीवी में देख्या करै ना, उसा उसा लाग्या। के मतलब है तेरा? साफ साफ कह ना। इसे ने पूछ ले। खराब करना चाहवै मेरे भाई ने। बेबे। नू खराब कोनी होवे, सोना कदे काई थोड़ी लाग्या करे। बेबे, खराब ना करती, मन्ने तो लाग्या था कि वो। के लाग्या था तने? ए, इनका होगा, इसका भाई में आदत वा। हाँ, जदे इसने ज्ञान सै नी, हमने कोनी बेरा ने। माँ, म्हारा का तो इतना ब्योंत ए कोन्या, जो डोड नशे कर लेवां। थारे का ब्योंत बतेरा सै। माँ, इसने राख ले, नशे पते की बात करण लाग रही है। मैं इसने दूंगी मुंह पे। बेबे, उरसी पड़्या भी होगा वो कागज, तू देख लेना। खा ले ठा के ना, कागज पड़्या होगा तो। कित सै? कित सै वो कागज, बताइए। खामखा इल्जाम लगाण तै ढंग के लगा, जच्चै रे। बेबे, मैं झूठ क्यों बोलूंगी? मन्ने लग गया कि तेरा भाई नशे करे है, अर इससे मारी तो बताऊं, अगर वो गलत राह ही चाल रहा है तो माँ या रोक सके ना उसने। बेबे, तेरा एक ए तो भाई है, उसका हक में तो तू बोलेगी ना, और उसने अगर वो गलत चाल रहा है तो उसने सही बस, बहुत हो ली है, इब तक तो मुंह ए मुंह बात होया करती रही, गदागद खावेगी। न्यू मेरा मानै ए कोनी या। बेबे, मन्ने तो के पड़ी, तेरा भाई सै, बस अच्छे खातर बताऊं थी, ना तो मेरी ओड़ तो भाई दे रोज मैं नू रोने को फिर। ना बेबे। ना जा क्या ना। यो किमे मतलब होयो? पहले प्या दे अर मूंज अर गुलाम पिटे बिना मानै ए कोनी नी। हे माँ, फिर ये दिहाड़े मार मार रोवै रे, अर पड़ोसी अड़ोसी आके पूछे, खामखा के जवाब देवांगे, बदनामी और हो जाएगी, जात ना मारी मने तो। ए न्यू तो तू समझदार सै, पर मैं एक बात बताऊं, किसे तै डरण की जरूरत ना है, किसे तै दबण की जरूरत ना है। सब क्यां की मौज सै अर सब क्यां की मौज मारै सै। या भूखे कंगल्यां की या बड़ी माणसां टोटा में राख राखी सै। इसा वो छोरा कमावै कोनी किमे। तन्नै बेरा सै, 5000 रुपया में के होता? पाइया चून अर चुबारा रसोई। न्यू है, ये उन रोटी बना रखी सै, घाल के खा ले, पाछै वो ठंडे हो जाएंगे। खा के ले, थम भी चालो गेले, दोनों साथ बैठ के खावांगे और बलेगी। या भी सही है। हाँ, आ जा माँ। ए, थोड़ा घी घाल लिए, चल मैं भी आऊँ। घाल ले दे। या भी किमे बात हुई? मतलब, अगर उसका भाई नशे करे है, मैं बता दूं तो भी गलत, और मेरा भाई दिहाड़ी करे है, मजदूरी करे है, दिन रात मेहनत करे है, ताकि उसकी बाहण ने कोई तकलीफ ना हो। और जब वो उरे किमे लेके आवे है, तो भी माँ उसकी बेइज्जती करे है। और अपनी आंख्यां तै देखण के बाद में भी तमन्ना का भाई की इज्जत करे है। नू भी बेरा होगा कि उसमें इतने ऐब हैं, फिर भी वो अच्छा। किसे सही कही है, आज के टाइम में माणस की इज्जत कोना, रपिया की इज्जत सै। जै रपिया हो ना, तो चाहे आदमी कितने गलत काम कर ले, सारे दब जा हैं। और जब पैसा ना हो ना, तो चाहे आदमी सोना का हो जाए, उसकी कोई कीमत कोनी। या ही म्हारे में बन रही। हम चाहे इनका कितना अच्छा सोच लें, कितने अच्छे बन जावां ना, म्हारी कदर कदे ना हो। हो गए बेटा पूरे 50? हो गए फूफा, पूरे हो गए। हाँ, 5000 ये 50, 50 के, बाकी झोले में घाल रखे 45,000। हाँ, ठीक। तेरे पापा ने बता दिए। ने मेरे फूफा धोरे तै 5,30,000 रुपया लिए हैं। दे आए फूफा, ये हो जाए, थोड़ा बहुत हो जाए है, लाग जाऊँ मैं किते। लाग जा बेटा, मैं तन्ने ये कहूँ। अरे देखे, रुपये रोज रोज बढ़दे जा। या तो सही फूफा। तेरे पापा ने कहिए, जो मेरा फूफा ने बताई ना, तारण की कोशिश करे। हाँ। चढ़ावे चढ़ावे ना ना। ना, वो तो लाग रहा, मैं भी मेहनत पर लाग रहा हूँ, पापा भी काम कर रहे हैं। ये तेरा पापा की तो बेटा वाहे बात है, घणी गई थोड़ी आ रही। तो तड़का बोझ तेरे पे पड़न लाग रहा है। या तो सही बात। हैं? अर हमने भी चिंता है, तड़का तेरा बोझ पड़ जाएगा। और मैं चला जाऊंगा ना, तो ये छोरे तन्ने बांस देंगे। न्यू कहेंगे, "म्हारे रुपये दे, म्हारे रुपये दे।" फूफा तो एक मुसर के बरा ना भी कहे। अब फूफा वही बात से तारा है, कितने बन जाए आपके रुपये। और संभाल के ले जाइए। ठीक हो। पैसा का ऐसा ही काम हो बेटा। तो मैं बुआ ते मिल आऊँ हूँ। मिल आ तेरी बुआ ते। हाँ। और पाछे चल, मोटर में बैठा आऊंगा तने। ठीक हो। ले छोरा समझाया, अच्छा बात बात में जाके मैं समझ में आओगी तो, पर मन्ने तो छोरा भी समझदार ना लागता। न्यू कहा फूफा दे देंगे, बेहोत होगा तो। है ना, ओडर वाला तो इसे सियाणे हो रहे हैं, यो भी डासरा जान गया। रिश्तेदारी बोधी भी दुखी है करा है। जब ऐसा न बांधे इतना मिल लेगा बुआ तो, बस बैठा आऊंगा अड्डा पे। सुनो के? हाँ। लो। के, कर देगी टिफिन पैक? और? ले दो। वो मैं न्यू कहूँ थी। हाँ। कोई काम मेरा भी देख लो ना, सारा दिन आड़ा ठाली पड़ी के करूंगी, 2 रुपये लेके आऊंगी। पागल, उड़ जांदी ठीक लगेगी? क्यों ठीक ना लगे? काम में के शर्म हुआ है बता, करके खाना आपा ना काम। तो मैं कितना ड्यूटी लग रहा, दिहाड़ी मजदूरी पे जा सूं, ठीक से। दिहाड़ी मजदूरी की मैं कहूँ हूँ, इब मैं के न्यू कहूँ ऑफिस में जाके बैठूंगी। थारली दिहाड़ी में तो घर खर्चा ही चल रहा है, 2 रुपये बचदे तो कोन्या। इब कोई घर ना भाण बेटी आ जा तो उसते 10 रुपये देण ना कोन्या बचदे। समझ गया मैं, कहे तू भलाई की है, पर मेरी बात भी समझ, तन्ने अच्छी तरह बेरा है। बाबू की तबीयत ही सी रहा है, ये दोनों जने चले जावे घर ते बाहर, बाबू ने फिर कौन संभालेगा? घर में रहना जरूरी है। इसा कुछ ना है, सवेरे चले जाया करांगे, शाम ने तो घर ना आना ही होवे है। और इसी कोई बात होगी तो फोन भी तो ले रहे। हाँ, बाबू आ भी तो उसका कौन से दूसरा गाम में थोड़ी जावा। हाँ। चल कोई ना, कमाण खातर फिर तासले गेरना जरूरी थोड़ी है। तेरे खातर एक काम करूँगा, सेठ ते मैंने करी थी बात कि मेरे रुपये दे देगा ना उधारे, तो तेरी मशीन ले दूंगा। आड़े सीम ले लत्ते लाते। हाँ। ठीक से ना, घर में बैठी बैठी कमाई भी हो जाएगी और घर का काम भी हो जाएगा, बाबू ने संभाल लेगी। ठीक कहो, सिलाई तो मन्ने आवे ही है, बस मैं थारे ते ज्यां ते ना कहूँ थी, क्योंकि घर ना मशीन तो सै कोना, और इब लेके कित ते आवांगे, क्योंकि इतने रुपये कोना अपना धोरे। इस चीज का मन्ने पहले बेरा था कि घर ना मशीन कोनी, और तन्ने सिलाई आवे है, कमाई का जरिया अपना वो है बस एक, उससे के लिए ठीक से, वो एक काम कर ली तू तो। ठीक है, फिर उन तै कर लियो बात, मशीन ले आवांगे, नू है घर का काम भी कर लूंगी और बाकी अपना सिलाई कर लूंगी, दो आने बच जाएंगे। इब सारा दिन ठाली पड़ी रहूं, बता। ना, कोई बात कोनी, मैंने करी थी बात, दिखा दे सेठ। ठीक से। रुपये दे दिए और मशीन ले आई थी तेरी। ठीक से, तो फिर जाओ, लेट होने लग रहे हो, फिर डांट मारेंगे कि लेट आए हो। कोई ना, वारी ती काम कर दूंगा। और रोटी टाइम तै खा लियो, फिर या सब्जी खराब हो जाएगी, क्योंकि गर्मी कितनी पड़न लग रही है। ठीक से। ठीक है। ठीक से, बाबू की संभाल रखी है। ठीक। छोरा ठीक से, साइकिल ले रहा अपना। अरे भाई दीपक, क्या हाल है? बढ़िया जी महाराज। अरे भाई, चमक में रहे हैं। के बात भाई, पैदल पैदल जा रहा है, एक बाइक ले ले, कितने दिन हो गए तन्ने कमांदे? तै भी युवराज, दुखदी रग पै आंगली टेका है, तन्ने इस चीज का बेरा है यार। 7-8 हजार रुपये बचा है, खर्चे कितने हो जाते, तन्ने इस चीज का बेरा है के? कमरा ले रखा, कमरा का खर्चा, खान पीन का खर्चा, और फिर उठै भाई किमे और सामान लेना पड़ जा, उनका खर्चा हो जा है। भाई, कब तक नू 8000 रुपए की नौकरी करेगा तू? किमे बड़ा धंधा देख ले यार। बड़े धंधे बड़े आदमी करया करे, छोटे आदमी छोटे धंधे करया करे भाई। ये थम सो, रुपया है तेरा बाप पे। आ भाई स्वाद ले रहा है, जिद्दे जूते पहरी हांड है, ना तो जिंदगी तेरी है ना कमाण वाली से। भाई, मेरा बाप का रुपया है, जब उड़ान लाग रहा हूँ, तू अपनी देख भाई। भाई, म्हारा बाप ने रुपया कोन दिया, जिद दुखी होंदे हांडा हाँ। अरे, मैं अभी किसका मुंह लाग गया? ठीक से भाई, है, मिला। ना भाई, बात तो कह ही देगा, रुपया वाला है ना, ना तो हम सां पैदल आना, पैदल जाना। मन में तो घणी आ मोटरसाइकिल की भी, मोटरसाइकिल ले आऊँ, साधन हो जाएगा, आन जान में दिक्कत कोनी आवे। फिर किस्त वाली दिक्कत आओगी, किस्त कड़े तै भरूँगा, इतनी तनख्वाह, इतनी किस्त, दोनों चीज इकट्ठी ही हो जाएंगी ना। नू ही ठीक सा, मैं टेम्पो में आ जाऊँ ना, बढ़िया सा। इस मौसम में क्या आग बळा है, और बाबू का हुक्का भी दुखी कर ले। आग तो बळ जाएगी, उड़ना पहला। आगे के? लागी रहते भी, आ गया मैं तो। ले, ले पी ले यार। एक मिनट रुक जाओ, चाह पानी, पहले पानी तो पी लो, इतनी दूर तो थक के आए हो। और थम आप आंधे रुपये काढ़ के खड़े होए हो, लो। रुक जा। 25,000 रुपये हैं, दाम संभाल ले, ठीक सै? काम आवैंगे तेरै। ले मन्नै दे, मन्नै दे दे, मन्नै गिणने आवैं हैं। पर माँ, ये तो ये तो के? ये तो मेरे तै दिए थे नी ना। फिर तै अर मैं न्यारी न्यारी हाँ। माँ, फिर भी या धर लेगी रुपयां नै तो। या ढंग तै आपके लतड़े तो संभाल के धर नहीं सकती, रुपये धर लेगी। कितने हैं ये? 25,000 रुपये माँ। 3 महीने तनख्वाह नै। बात कर लेण देगी। अगर रुपये सब किमे, 3 महीने की तनख्वाह 25,000 रुपये। हाँ। कहण में तेरी 5,000 रुपये तनख्वाह, पर तनख्वाह मन्नै बेरा है, तन्नै 10,000 रुपये मिले हैं, तो 3 महीने की 30,000 रुपये होणे चाहिए। तो माँ उठै रहूं भी सूं, कमरा का खर्चा, खाण पीण का खर्चा, सारे खर्चे हो जाए हैं। कमरा धर्मशाला में चल्या जावै, 50 रुपये, 100 रुपये में कमरा मिलै है। क्यां तै माँ, थारे खातर थोड़ी ना कमावै है अगला, अपणी मेहनत तै कमावै, अपणी लुगाई खातर, अपणा घर खर्च खातर कमावै है। अर अगर थमने सारे रुपये ले भी लिए तो फिर धर्मशाला में क्यों रुक जा? घणी नहीं बोलै किमे। अम्मा, तेरे हिसाब तै भी धर्मशाला में रहूंगा, दिन के 50 रुपये ले, 1,500 रुपये हो गए खर्चा, हैं? वो कोनी हो, खाण पीण का खर्चा कोनी हो। तू ऊपर भी काम करता होगा, प्राइवेट सै वा, सरकारी कोनी कि तेरी तनख्वाह जैसा तेरै ये मिलै। माँ, उठै रहवां ना तो खाण पीण का खर्चा भी हो जा है, अर या काम करै है तो तन्नै भी हराम का काम लग गया सारा। अच्छा, इसका मतलब सारी बात सिखा रखी है। आपका काम किसा है, तेरा काम किसा है। धणी है माँ मेरा, मेरा फर्ज बणै है सारी बात बताणा। अर माँ, मेरा भी बेटा है। हक तो ना जताया बेटा आला, एक बार पूछी उसका हालचाल के है, कुकर आया, कुकर ना आया, रोटी खाई है, ना खाई है, अगर रुपये की आग लाग रही थी अर मेरी बेइज्जती करणी थी बस। तन्नै तो पो दिए होंगे परांठे। सांस लिया थमने, लिया के? पाणी भी कोनी पीण दिया सुक्का। ओ भाई, एक तो उन रुपया का हिसाब दे दे, अर अपणी बहू नै भी कल समझा के जाइए, अर इतने रुपये देवै ना, मेरा सूत ना आवै, धंधा तो करणा ही पड़ेगा। अपणी बहू का लग मैंने गुट्ठा दे जाइयो, मैं बताऊं, ठीक सै, फेर राजी रह लियो, मैं मर जाऊं जब। चल। माँ, तै बिन खामड़ा क्यों रोले करण लाग रही सै? या ये काम करै, ताका झांकी न्यू देख ले, कौण के खावै, कौण कित जा है, कौण कितने रुपये ल्या है। इन्नै रोटी सब्जी मिलण लाग रही है, पैरण नै लत्ता मिलण लाग रहा है, इसतै फालतू किमे कोनी इसकी औकात। माँ, तन्नै तो कह दी, सब किमे मिलै है, हैं? रोटी तै, इन चीजां तै पूर्ति हो जाएगी, उन सामान की जरूरत पड़ जा, कम तै कम उसका हाथ में रुपये तो हो, जिसतै सामान लिया हो बेचारी जाके नै। के सामान ल्यावैगी या? चेजा ला रख्या ना कि भैया गाटर चुक के ल्यावैगी। इन तेरी 25,000 रुपये लिया तो चल गया काम। वो छोरा भी दे है अर तेरा बाबू भी कमावै है। घर के खर्चे बहुत हो जाए है, किते बिजली का बिल, किते भैंस्यां का चाट, किते खाद बीज, किते किम्मे, किते किम्मे, नून मिर्च, साबण, शैम्पू, तेल, बहुत खर्चे हो जाए घर में। ठीक सै, तै क्यों पुराने दे किसी की बात। ना, मन्नै तो मोल लेणा हो गया, 25,000 पल्ली दे गए नै, मैं तो वो जाम जाम के नार अपणा दे ही खोई। बहुआं का सै राज तो, ना रुपये दे तो मरोड़े, अर रुपये दे दे तो अपणा चाबी भीतर है। उरे क्यां तै खड़े हो? के खड़े हो यार, माँ की बात सुणी तन्नै, किस तरह काम करे माँ नै? मैं तो रोज सुणू हूँ, मेरे खातर तो कोई नई बात कोनी। तू थोड़ी होया करे यार। नहीं होया करे, गरीब की बेटी गेल्या या गरीब आदमी की बहू गेल्या, तो मेरा तो धणी भी गरीब सै अर मेरे पीहर भी गरीब सै। अर थमने बेरा है, माँ नै के करा है? के? माँ नू कोनी के घरक्यां के आगै मेरी बेइज्जती करै है, रिश्तेदारां के आगै भी मेरी नू ही बेइज्जती करै है। जब तमन्ना का भाई आया, जब मेरी नू ही बेइज्जती करी, मेरे भाई भाभी की इतनी बेइज्जती करी है, इतनी बेइज्जती करी है, मैं नू कहूँ आदमी जहर खा के मर जा अर जिंदगी भर नै अपणी बाहण की देहळ पे पैर कोन टेकै। बेरा कोनी स्याणी, मेरी माँ नै के सोच राखी है अर के मन मारी सै उसकै। मेरी गेली नू पड़ रही है, फिर मैं सौतेला सूं, के सूं। थम तो बस कहो हो, मन्नै तो भरोसा होण लग गया, थम माँ की सौतेली औलाद हो। नू कह्या करै पांचू आंगली बरोबर नहीं होया करै, लेकिन हाथ तो बरोबर होया करै ना। पर जब हाथ ही भेदभाव करण लाग जा, वे आंगली कड़ै जांगी। एक बात का बेरा है, माँ का नै भतीजा आया था अर माँ नै ना 50,000 रुपये दिए हैं उसतै, अर 480 पहले दे राखे हैं। थारी कमाई नै तो कट्ठी कर करके ना आपके पीहर डिगाए जा, अर मेरा कोई हक ही कोनी उस कमाई पे। ना तो तेरा हक, ना मेरा हक इस तो घर में। ऐसा क्यों है? कहो ना जाके, थारा बाप आगे कहो, थारा भाई आगे कहो, थारी माँ अर थारी भाभी दोनों एक सी हो रही हैं। किसे तै किमे कहण का कोई फायदा कोन्या। ए स्याणी, मैं तो न्यू सोचूं हूँ, कुछ दिन की बात है, माँ साल, 2 साल, 10 साल जी लेगी, इतनी है। माँ। ना शाणा, ना, मैं अपनी जिंदगी बर्बाद ना करवाना चाहती। अगर या माँ जी होगी नी तो तमन्ना भी सेम इसी होंदी है, आगे या भी ना टिकण दे मन्ने। मेरे पगे लागणे कोन जिंदगी भर इस घर में। ना, तेरे पगे लागेंगे बावली, तेरा घर सै यो, तेरा परिवार है, सारा किमे तेरा तो सै। मैं तो सबने अपना मानूं, मन्ने कोई अपना ना मानता, मेरी सब बेइज्जती करे है, मन्ने कोई बहू कोन समझता इस घर की। देख स्याणी, एक बात बताऊं, ये चीज किमे ना समझदे हो, पर तेरे दिल में या चीज है, ये तेरे सारे अपने हैं, पर वो भगवान देखण लाग रहा है, वो अपना कानी ना देखे, तो अच्छा भी अपनी खातर करेगा जरूर। ठीक सै, टेंशन ना ले, कदे न कदे तो म्हारी बाह उड़ेगी। आ जाओ, चाय पी लो। पीऊंगा चाय। अमित, ओ अमित। हाँ बाबू, कोनी, वा तो काम पे गए। काम पे गया? हाँ, के होया? रोटी घाल दूं? रोटी तो बेटी पाछे घाल दिए, तो एक बात करनी थी अमित तै। बताओ बाबू, के बात करनी थी? बेटी, बात नू सै, वो अपना 1.5 किल्ला हो सै। हाँ। रेलवे लाइना धोरै, तो उड़ै गोदाम बणै सै। उन दाणे दूणे तो होंदे कोनी, मैं नू सोचूं हूँ, अक उसने बेच द्यां, तो किमी तामी धंधा पाणी कर लेगा, किमी आरजू ने दे देंगे, उसका सहारा लाग जाएगा भाई। तो बाबू, मैं तो के बताऊं, जिस तरह थमने बढ़िया लागे ना, नू ही कर लियो। सांझ ने थारा बेटा आ जा, हाँ, दोनों बोल बतला लियो। बेटी, जिद्दे पूछूं था, अर घर ने सलाह करे ना, वाए ठीक हो सै। एकला के तो बेरा कोनी, समझ में आवे बात ना आवे, दूसरा कोई और बढ़िया मशवरा दे दे ना, तो सही हो जा। ठीक सै बाबू, फिर सांझ ने बैठ के बात कर लियो। और वो भी उन में नू है, पानी उधारा ही लेना पड़ा है, आधा अनाज तो उसका पानी आला का चला जा है, आधा अपना बच जा है। और भाई यार, फिर उसमें किमी होंदा भी तो कोनी, वा इसी ए जमीन सै ससुरी, हैं, खर्चा भी ला दिया, हाँ, दाणे आवें कोनी 10,000 के भी, इस तै अच्छी तो मोल लिया हो ना, वह ठीक रहे, दुखी भी हो लिया सां। बाबू, अपने इतना खर्चा भी तो कोना, साल में पाँच छह बोरी लेनी होवा मोल। इब सुथरा धंधा चल जाएगा अपना, तो के जरूरत है अपन फिर खेतां में और के, क्यां खातर उड़े उए पां पड़वाने पड़े हैं भाई। और धंधा में नू है ना भाई, मेरे बरगा ही बैठ जा जाके ने, हैं, वो भाई थोड़ा बहुत बाहर का काम कर ले। और बाबू, दूसरी बात या भी है, नू है आरजू का थोड़ा सहारा लगा देंगे, तो उनने भी नू हो जाएगा, क्योंकि ब्याह में भी इतना खर्चा ना लग गया, जब वे ताने सुनने ने मिला। हाँ भाई जी, तो पीसे कोन थे, बस नू सै काम सा चला था, नू था भाई, ब्याह दी थी। अर ईब सै ना, उन्हें किम दे देंगे तो वा दुखी कोन रखेंगे, उस आली चिंता भी घणी हो रही सै, छोरी आली भी। ठीक सै तो बाबू, फिर सांझ ने बैठ के कर लियो बात, तमने जिस तरह बढ़िया लागे नू ही कर लियो। ठीक सै भाई, यार रोटी बना रखी ना। घाल लूं बाबू? हाँ, घाल के बैठक में ले आइए भाई, उड़े बैठा हूँ इतना। कित गई? आ गया आप? हाँ, मैं तो आ गया। सुन। चाय पानी, कॉफी, के पियोगे? पानी छोड़िए, 50,000 रुपये हैं, ये धर ले पहले तो तू। आते ही धन पकड़ा दिया। के बात, पहले ही सोच का रहे थे के? अरे ना, मन्ने तो बस नू थी, एक तो घणा टेम में आया हूँ घर, मन्ने बेरा था, जांदी तू नू कहेगी मेरे खातर किमे ले आया कोनी, ज्वेलरी बनवा दी। मखा रुपये ही दे दूंगा, जो पसंद होगा वो ले आओगी। या बात तो सही सोची, पर मांगू तो मैं इब्बे की, क्योंकि बाहर तो आए हो, किमे तो लेके आए हो मेरे खातर। नू तो ले आया हूँ मैं तेरे खातर भी। यार इसमें सुन, यो सूटकेस धर, इसमें और रुपये हैं, वो माँ अर बाबू तो संभलवाने हैं। फिर तो मैं इब्बे ले ल्यूँ हूँ। हाँ, इब्बे धर दे, मेरे खातर किमे ले आओ के बना के ने। जूस लेके आऊँ बना के। लिया जल्दी। ठीक है। अरे सुमड़े। हाँ बाबू। तेरा जी इतने साल लग गया म्हारे बिना। बापू, जी तो लगाना पड़ा रे, चाहे घर न रह के जी लगा लूं, चाहे बाहर न रह के रुपये कमा लूं। और फिर ये खाण के ये सौदे तो अपने कित मिलते होंगे बाबूड़ा दूसरे देशां में। सारी चीज मिल जाए बाबू उड़े। फोन तो बढ़िया है। भाई, रुपये भी तो इतने ही लाग रहे हैं उसके। ये खातर लिया हुआ, दिल तेरा घाटा भाई। क्यों? फोन लिया है। तेरी ये ते करी से। बताइए, वहाँ 1.5 लाख कमा लिया भाई, परिवार तो देख कै साल दूर पड़्या रहा। माँ बाप का, भाई का, सबका प्यार छोड़ के एकला पड़्या रहा। आजकल बाहर रहणिया की इज्जत नहीं, अपने धोरै रहणिया की कोई कदर ना होती है ना माँ। ए बेटी, कदर तो कमाणिया की सबकी हो है। ये बात तो नुए चाले जाएंगे था, वो नो था, मैंने कहूँ था, रपिए ले आया हूँ, उनका के करना फेर भी। करना के रपिया का, अपना किमे काम धंधा चालू कर लेंगे। अब मैं भी उड़ै दुखी पा रहा हूँ गाँव, चले रपिए लेके ना, पूरा किमे काम चालू कर लूंगा। बाबू, काम धंधा नहीं, मैंने हूँ बयानी प्लाट देख रखा है मिनी बाईपास पे, वो ले लें यार। प्लाट तो बहुत महंगा होगा भाई, 5 लाख में प्लाट छुड़िया उसे। तो भाई तू काम चलाण की कहण लाग रहा, मेरे रपिए, मैं उड़ै घर तै बाहर पड़्या रहा, सब किमे छोड़्या जद कमाई, तैनू का तेरा काम चलवा दूं। अरे भाई, 5 में ना हो तो दीपक सही कहा, प्लाट तो बेटा बधाएगा कि हम 2-3 लाख रुपया घर ते मिला देंगे, फिर तो होगा। मिला दियो थम, नो काल नो उसकी वैल्यू बध जाएगी बहुत घणी। घर तै कुकर मिला दोगे? घर में कितने रुपये हैं? माँ तो आमते के साथ 25,000 रुपये भी खोस ले है। अब घर का काम ना चालता, घर ना खाण ना दाणे कोना। अरे थम नु कहो के थम इतने रुपये मिला दोगे, क्या फिर होता है? सारा पर्चा तेरे ती दे दूं लिस्ट बना के। हक की बात तो कहा करो, पर्चा ना दे सकते। पर माँ, तन्ने भी एक के दिखा है, तन्ने बड्डा छोरा दिखदा है कोन्या। यार तू ले ले भाई प्लाट, तन्ने कौन सा कोई नाटा है? अरे पल्ली कमावा 8,000, ख्वाब देखा है किला चढ़ने के। थारा दांदा तो उन 8,000 पे भी धरा रहे माँ, वो भी बर्दाश्त ना होंदे। उनने भी आते खोस लो। अर रही बात किला की, तो हमने किला ना खरीदना और ना हमने प्लाट खरीदना। एक काम करो, जो 2-3 लाख रुपये इनका मिलाओ, तो बाबू, वे 5 लाख रुपये मामा दे रखे, वे हमने मंगवा के न दे दो, हम अपना काम चालू कर लेंगे। ओहो, इब आई ना असली बात तो, रोला तो ओड़ा है। रुक जा। फिरे गाजरा में कोरा। 5 लाख। आड़े की बात इसी है, देख, तने तेरा बेटा प्यारा, तने तेरी छोटी बहू प्यारी, तने उसके पीहरिये प्यारे और अपने पीहरिये। बाबू, म्हारे गेल्या भेदभाव क्यां तै? गोद लिया था, कोई रोड पे गिर गया था, आज ठा ले? एक किम्मे भेदभाव कोनी, के भेदभाव कर रखा हमने, तो बरोबर है भाई। भाई, एक पढ़ा काम लिए, कर ले। लिखा बराबर दिए, ब्याह दिए, थ्या दिए, बराबर कर दिए। तेरा मामा तेरा रुपये न्यू दे दिए भाई, आठ थी उनका। म्हारे भी आठ सै। हाँ, तो कोनी देवा भाई तेरा मामा। देगा तो भी मैं नाट जाऊंगी। तो फिर मामा ना देना तो एक काम कर लो ना, 5 लाख जमीन पे है तो वे 2-3 लाख हमने दे दो। आजा। क्या कर देते हैं? भी ना छुट्टे। कटोरा ले लो। कटोरा तो तू ले ले माँ, क्योंकि इतनी भी मत बोल। हांडी में दो पेट करण की। आजा, आजा। जा है के? ना जाऊं। एक हांडी में दो पेट है, इसके तो जबान तीन गाड़ी लाग रही सै। वो तो अब ठीक का है, कह दे तेरे भाई ने, मैं कहूँ था ना, अगर रिश्तेदारी खराब हो जाएगा, रिश्तेदारी खराब ना होगी तो हमारा घर जरूर खराब हो जाएगा। बात सै स्याणा, रोला सारा मेरे ला भाई के रुपया पे है, उसका हाथ फिरेगा ना, जिब आपे दे जाएगा। तो बाबू माँ सही कहना है, नू मांग मांग कै दिन चलाओगा यो भाई घर? आज तो मान ल्या देगी मामा आले रुपये उल्टे, वे खत्म हो जाएंगे, फिर कड़ तै मांगेगा? फिर किला बिकवा देगा तेरे बाबू पे, और यो बेचने तैयार सै। किले क्यों बिकवा दूंगा? तेरे भाई ने क्या हमारे रुपये देने कोनी? उसका तो हाथ ना फिरे सारी उम्र, क्या ही सारी उम्र हमारे रुपये दे कोनी? अरे इतना जोर तू म्हारे पै ला री, इतना तेरे भाई ने समझाण पै ला ले, तो उसका भी ढूंढ बस जा अर म्हारा भी। देख ले, धंधा शुरू हो गया है। अरे एक बात बता, यो छोरा के करे? ठीक का है, पूरा के धंधा कर लेगा, 2 रुपये ठीक कमा लेगा। फैक्ट्री में तो इसा एक होश है, मिल गया, चाट ठीक लिया सै बस। बाबू, कर लियो थम बात, के करोगे, मन्ने बता दियो। दुनिया खेत कमाओ सै कमा लेगा, मेरे पै तो कोई रकम नहीं, और ना मेरे भाई ने जाके कहूँ, अक भाई रुपये दे दे। और वो तो वो छोरा सही कहा है, दो बात तक कर रखी है। सोमड़ भी विदेश गया, जिद रुपये पूरे 5-6 लाख भरे थे, जिद्दा गया होगा, जिद्दा कमा के ल्याया होगा कि मर बालक खर्चा का ना तो कमावा भी का। अच्छा, थारा कहण का मतलब यो सै कि इब यो सोमड़ ल्याया 5-4 लाख रुपये, ये दीपक ने दे के इसने विदेश भेज दिया? विदेश भेजण की बात कोनी, पूरा कर लेगा अपना छोटा मोटा कोई धंधा। न्यू कहा करें, नौकर बनन तै अच्छा तो छोटा मालिक बन जाना, वो भी 2 रुपये सुथरे कमा लिया हाँ, करे। तो बना दे मालिक, जिसकी नीत सै ना, इसी ये बरकत है। इनका तो न्यू हो रही है, माँ बेरा कोनी के हुंडी दाब रही है, माँ सारे रुपये इकट्ठे करा के है, माँ तिजोरी भर रही सै। आग ले लो मेरे पे। सोमड़ आले रुपया तो धरी राख, और उतरे भाई ने ना बतेरा टेम हो लिया, इब उसने कह देना, मन्ने कहनी पड़ेगी, फिर रिश्तेदारी पे बात सुन ले स्याणा, को सोमड़ आले मिले ने और को मेरे भाई ने कहूँ ने, ठोसे बदन और गुड़ गुड़ जा, मेरा भाई सै वो, किसे दूसरे का कोनी। या तो कोई बात कोनी, आगे तो मांगेगा जब नाटूंगा जी, ठीक रहेगा? हाँ तो नाट जी, ऐसा के रोज दिन इसा रहेगा कि मेरा भाई हाथ फैलाए जाएगा थारा आगे। इब ताई तो मन्ने इतने साल हो लिए, हाथ फैलांदा देख्या सै, कदे उल्टे देंदा देख्या या दुआ करियो तम। ठीक है। अक मेरा भाई थारा आगे भिखारी बण्या रहे। कह दी जणू आंख में आंगली मार दी, तेरा तो वा बात हो रही है। रहण दे ने, छोरा न्यू तो कोनी का भाई कमा। कमाण लाग रहा है, बैल कोन करदा छोरा, न्यू किस तरह खोट काट दूं? मैं गेल गेल हांडू, तू गेल गेल हांडे सै, बैल करे ना करे। न्यू कहा करें, पूत के पालने दिख जाया करें, जाके बैल से हाँ तो पालना घाल ले, इसके पैर देख ले, मेरे गेल माथा ना मारे। ना तो कह दे ना, जे झुंझला जा, आपके भाई का जिक्र नहीं होना चाहिए। म्हारे टाबर चे बेरांद होए रो, पता छोरा हांडा कंपनी में धक्के खांदा, इतने रुपये छोरे की तभी दुकान करवा दी परचूनी की गाम में। देख लिए होंगे चलत्तर। देख लिए, क्यों ये लखण हैं थारी माँ के। टाल कर दिया कर, ना बोल्या कर। दूं, इतनी दो हाथ करण लाग रही, कदे बोलूं के ना बोलूं, हमने बेरा है, बोलते थप्पड़ मार देगी क्या, मेरी बेइज्जती कर देगी, इतना ही है। पूरी जिंदगी होगी, मैं तो देखदे देखदे हाड़ लीले करवा लिए मैंने कमा कमा के ना। अरे मेरी माँ ने कोई मतलब कोनी मेरे ते। ने सब किमे अपना दूसरे बेटा का कमा। मेरी बात सुन ले तू, सौ बातां की एक बात सै, घणी बेइज्जती हो ली उरे, मैं उरे रहूं कोनी, अपने किते घर कमरा जो देखा जा वो देख लियो बस। ना स्याणी, न्यू घर छोड़ के भाजी घर तै बाहर ना पड़्या करे, ठीक सै? यो घर सै ना तो 100 शेर के सां, अब बाहर ने जाए पाछे दो शेर के हो जावांगे अभी। इन माणसां धोरै रह के हम अपना अपना 100 शेर का कहो के, अर इसतै अच्छा तो है ना बाहर ने जाके ना, चाहे अनजान आदमी के धोरै रह लियो तो भी ठीक सै, ये अपने कोनी, कदे बहम हो थारा मन में। फिर तै बता दे, घर छोड़ के चले जावां? हाँ। पड़ जाएगी पार फिर? पड़ी पड़ाई पड़ी पार तो। स्याणी, जिंदगी बहुत बड्डी है, घर छोड़ी पार ना पड़्या कर, उरे रह के ना पूरे संघर्ष करांगे। क्यां का संघर्ष? किमे 8-10 हजार कमाओ, उस पर तो थारी बेइज्जती करे जां सारी हाण। थमने नौकर तै घाट ना समझते कदे, थम चौड़े हो रहे हो। कोई बात नहीं, कह लेने दे उनके दिन सै, अपने भी दिन बदलेंगे, नहीं भड़कना लेता है। थोड़े रुपये कमाओ, थोड़े रुपये में गुजारा हो जाएगा, कोई बात कोनी। ठीक सै, पर जावां कोनी, बाबू तै बात करे देखूं। मतलब है ना, थमने अपनी तो जात पिटवाणी पिटवाणी है मेरी और। तू छो में ना आ कर, ठीक सै? छो में भी ना हूँ के, बेइज्जती कर दी ना, मन्ने तो थम भी नहीं बरगे लागण लागे। थारे में भी कोई सेल्फ रिस्पेक्ट नाम की चीज ना है। स्वाद आओ तुमने बेइज्जती करवांदे ना, पागलां के घर में आगी। मेरे माँ बाप सैं, उनकी बेइज्जती मैं किस तरह कर दूंगा? बावली हो रही। बाबू। हाँ बेटा। ठीक हो जाए काम, है ना? और के रे? किमे सोची है आगे की? भाई, आगे की तो घणी ए सोच राखी सै, वो पिछड़े आ जाए तो। ले बाबू, रुपये भी आ गए। अच्छा रे। हाँ। ठीक करया भाई। ये भी आया मैसेज। रुपये आ गए तो बढ़िया सै। बाबू। हाँ। ये देख, रुपये भी आ गए, ये बढ़िया गाड़ी लेके आऊंगा। इब तन्ने पैदल चलने की कोई जरूरत कोनी बाबू। बेटा, तन्ने एक बात बताऊं के, ये गाड़ी घोड़े में उतरया कोनी किम्मे भी, ये तो खर्चे का घर सै। बेरा कितना खर्चा हो, गाड़ी नुए कोन चालै, ये तो दूसरे चालदी अच्छी लागै सै, समझ गया? फिर बाबू? भाई, नू करांगे, 50 एक लाख तो दे देंगे आरजू ने, और 1 करोड़ बचेंगे, उसमें अपना कोई काम धंधा शुरू कर ले। वो तेरी मर्जी सै, के काम करे तू। काम तो बाबू सही कहा तुम, देख राख्या काम तो। हाँ। बढ़िया कमाई है। फिर बाबू मोटरसाइकिल तो लेण दे, इब आऊं जाऊंगा, टेम्पो मिलदे ना बस मिलदी। भाई मोटरसाइकिल तो लिया, फिर मोटरसाइकिल भी इसी लेइए जो कम तेल खांदी हो। ये कईयां के बूझी सै मैं, बोला तेल कसूता खां गाड़ी ते भी घणा। टेंशन ना ले बाबू। हाँ। इसी मोटरसाइकिल देखां कोई सुथरी एवरेज देवा। अपने बड्डी क्यां दिखणी, अपना काम चलाना है। हाँ, बस हल्की सी हो, अपना नू सै भाई, थोड़ा पीसे में काम चल जा। अर बेटा, नू सै धंधा में रुपये लावांगे ना, तो धंधा भाई आगे बढ़ जाएगा, तो और आमदनी होवेगी। अर ये भाई के फिर प्लाट प्लूट ले लेंगे कोई। बाबू, प्लाट भी ले लेंगे, अर धंधा भी शुरू हो जाए कोई। अर काम तमने दिखाऊंगा मैं, तम आप नू कहना जाओगे, हाँ भाई, बढ़िया काम है, तो इसमें ठीक कमाई है। हाँ, और खर्चा भी कम लगेगा। तो बस तो बेटा, मैं नुए चाहूँ सूं भाई, तो धंधा कर ले और कामयाब हो जा, तो फिर ये अपने गरीबी आले दिन सै ना, ये चले जा ना। मेरी उम्र तो भाई नुए लिकड़दी जान लाग रही है। ना बाबू, तमने और दुख कोन देखना पड़े, इसा काम कोनी करां, इन रुपया नू खराब कोनी करां, काम सिरे लगावांगे। हाँ। और नू है, आरजू बेबे के भी किमे सहारा लाग जाएगा, नहीं तो उसने बेचारी ने ताने मिले हैं, सारी जिंदगी होगी अरे ठोकर खांदी ने। और के, या सोचां हाँ भाई, और देख देख बरतना पड़ा कर रुपया, रुपया जांदे नहीं बार नहीं लाग्या करे है, बाबू। आवे बहुत मुश्किल है। इस बात का तो बेरा है बाबू। अच्छा, गर्मी मर गए। आरजू। आरजू। राम राम भाई। राम राम, ठीक सै? हाँ, ठीक सूं मैं। आ जाओ, बैठ भाई। हाँ, बैठ। और सारे ठीक ठाक हो ना? हाँ, ठीक है। मैं वो चाय बना ल्यूं तेरे खातर। तू डरा क्यों है? ना, डरती कोनी भाभी, बैठ जा ना तू, बैठ जा भाई। बैठ जा तो भी, के कित जागी? ओहो। मौसी राम राम। राम राम। मेहमान साहब फेर आ गए के? खुश रहो, खुश रहो। इब के मांगण आए हो? न्यू तो थम आ नहीं सकते। तो थमने कदे इनकी झोली भर दी माँ? भरी है। हमें दिया ना करां, हम तो न्यू सोचा करां कि अगले के देण आए हैं। बस तो थारे देने आए होंगे। मुंह ऐसा है कि कुछ ना कुछ मांगण जरूर आए होंगे, और किमे काम नहीं। इनका कितना ए बेइज्जती कर दो, कितने धक्के मार दो, कितना इनका मुंह पे चिक्कड़ मार दो, पर ये आया बिना रहे। इनका दिया होड़ा थारा पसंद ना आंदा। अर ये आ जा तो थारा सुहाण ना होंदी, जी थारे ना आए, अपनी बाहण के घरां आए। मौसी। आड़े तै पहला मैं सूं आड़े। हाँ, बोले। न्यू कोनी आदमी सारी हाण लेके जावे, देण भी आ जाया करे। माँ, अच्छा रे, आए मेहमान की बेइज्जती नहीं करया करे। ना, सम्मान करया करे, इज्जत करया करे उसकी। बेटा नुए पूछूं हूँ, अक आज तन्ने पूछी कड़े है, तन्ने तो बेइज्जती करी सै। हमेशा तेरा आगे हम चुप रहां हां, फिर भी तै बेइज्जती करी जा है। ना रुक्के ना मारो भाई, अक मेरे साला और साले तो माई ने चाह पाणी तो पी लेण दे, के बात होगी? तन्ने तो ना, ना, थूक भी कोनी गिटण देंदी। चुप हो जाओ। रोटी पाणी भी खा लेंगे, चाह पाणी भी पी लेंगे, इनके बेड पे चादर भी बिछा देंगे, बैठा देंगे, पर इनने न्यू तो पूछ लूं। हाँ, के कहो था भाई, अक किमे न किमे देण आया हूँ, देण ने किमे सै थारे? भूखा नंगा न्यू कहा करे, भूखे घर की भूखी के दे जाणे, दो खा ले दो धरे सिराणे। थारे किमे सै तो हाथ कोनी देण लेण ने। फेर भी किमे कहणा हो तो बक दे, सुणन खातर तो सूं ए मैं। माँ, किमे और बच रहा हो, वो भी कह दे इन तै। पहले इसकी तो सुण ल्यूं, अच्छा कह दूंगी। मौसी, वो किल्ला। अच्छा, किल्ला खातर रुपये लेण आया है, गहणे धर राख्या के? माँ। के? अरे अमित है। अमित आया है, किल्ला गहणे धर राख्या, उस खातर पीसे लेण ने। न्यू होगी बात। एक बात बताऊं, जबान ने डाट लिया। गैली सो तो छोरा कोथली लेके आया, जिसकी कोथली गाल में बगा दी तने। आज यो घरां आ गया, तू कुत्त्यां ढाळ लाग गी इसके पाछे। के हो रहा है? आया था ना, उसी म्हारा मांगणिया ना ले जा। एक बात बताऊं, तेरे भाई ले जा रहे हैं ना, न्यू तो ये बालक ले भी कोन गए। यूथ पोता हाथ क्या हो गया, अपना घर ना अपना गुजारा कर बाबू, सब बहुत सब देते हैं। एक बात बताऊं के, एक बात बताऊं माँ, देख, जिसी मैं भूखे घर तै आई थी ना, धापे ओड़ा घर में आई थी मैं, लेकिन मन्ने अपनी जात ना दिखाई। लेकिन जिसी तू धापे ओड़ी थी ना, तन्ने जरूर जात दे दी लेण खाण के ऊपर अपनी। तू तो चुपे रह। मेरी माँ ने सदा ये काम करे सै, ये कर। अमन ना। ये क्यों तैयार होए? वो बाबू प्लाट की गई थी ना। ले लिया? ना, ना, नाट गई कोनी, प्लाट लेके दुखी हो गए, हो गया, अपना पूरे ही घर की। और टिकट भी होगी दोनों की, जान लाग रही। पूरे? और? ठीक सै। बढ़िया रहेगा, यो तो चला जाएगा। दूसरे देश में? हाँ, बाहर ही रहेगा। फिर उरे कोनी आओ तम? उरे के करण आणा हम आई? माँ ने तो ले जाओ, माँ का के जी लगेगा? फिर भाभी, अड़े कौन रहेगा थारे धोरे, थम बताओ, माँ हमने जरूरत भी कोनी माँ की भाई। और फिर बेरा ही है शहर में छोटा मोटा। हाँ, उड़ै कोई नहीं रहा जा। उड़ै जी भी ना लागे भाई, दूसरे देश में बेरा की। ठीक सै बाबू, हम चल रहा है, लेट हो रहे हैं। पर बाबू, इब इनका बिना माँ का जी म्हारे धोरे भी ना लागन माँ। आजा, आजा। थारे धोरे मेरा जी क्यों कोन लागे? न्यू कहो ने, अक माँ हमने अच्छी ना लागे, आड़े रहना पड़ेगा इसे घर में तुमने। माँ के लक्षण अच्छे कोन्या, ना तो माँ तो हमने सदा ही अच्छी लागी सै। एक मिनट हट जाओ भाई, म्हारे तो आड़े न्यू रांडी रोणे चालेंगे। तू मन्ने न्यू बता दे, थम दोनों उरे के काम आए सो, बस। काम के था, ये किल्ला गहणे धर राख्या, रुपये। माँ, मैं मेरे भाई तै बात करूं, चुप हो जा। बेबे। साहब सै तेरा भाई। ले, ये 50 लाख रुपये हैं। 50 लाख रुपये? मौसी। के बात, रुपया का जिक्र आंदे तू झोले ने क्यों खोसण लाग रही है? मैं यूं तो देखूं, 50 लाख में कितना वजन सै, कदे देखे भी हैं? ये पूरी बात तो सुन ले मौसी म्हारी, ये रुपये देण तो तन्ने आए थे हम, पर तेरी औकात कोना ये रुपये लेण की। तू तो भूखी नंगड़ है, तेरा सब किमे होते हुए भी तू जात दिखा रही है। और जरूरी ना है कि इंसान पूरी उम्र ही अमीर रहेगा, गरीब रहेगा। पर ढलती फिरती छाया मौसी। भाभी। या बात मैं उस दिन कह गया था मौसी तेरे ते, जब तन्ने म्हारी कोथली के गाल में बगाई थी। भाई, इतने रुपये आए कड़े तै, न्यू तो बताओ मन्ने। बेबे, तन्ने बेरा तो है, अपना 1.5 किल्ला था और उड़ै फैक्ट्री लागी, तो अपने 1.5 करोड़ रुपये बांड आए हैं, तो 50 लाख तेरे थे, 1 करोड़ हमने रख लिए, काम शुरू कर लें किमे। या तो बहुत खुशी की बात सै। फिर भाई, 50 लाख क्यों, 10-15 लाख बतेरे थे, हम अपना काम हाँ, तो ये धर ले भीतर अपना घर। धरण सी कोन लेके आए, ये अपना काम शुरू कर लेंगे। अर अड़ै के करेगी अड़ै रह के ना, क्योंकि थम ज्यादा अमीर रह गए ना, तो अमीरां धोरे तो म्हारी किताब कोना ना। मन्ने मेरी भाण देखी है, ठोकरां में रुलदी। दीपक, देख बेटा, जिन रुपये दिए हैं ना इसने, अमित ने, इसके ऊपर तेरा कोई हक कोनी। ये अपनी जिम्मेदारी समझ के दी, और इन रुपया ने लगा के काम, और इनके रुपये उल्टे तार दिए। इस छोरे का भी बोदा बेहोत है। इनका एक एक रुपया उल्टा भगवान ने आज मेहर करी है ना, तो तू इनका साथ दिए, तेरा बुरे वक्त में साथ देने किसी बात करे आप, बहू छोरा एक तो आपने भी चाहिए। माँ। सही है। नौकर चाहिए था ना माँ, तन्ने छोरा बहू कोनी चाहिए। मेरा माँ जाया भाई है यो, इसने मेरी मेहर बरती, इसने मैं दुख में देखी ना, तो आज भी मेरा काम आया। और तन्ने अपनी कोख ते जामे ओड़ा हम तन्ने भेदभाव कर दिया, तन्ने एक विदेश भेज दिया और दूसरा ने तू के चाह ठोकरां में रुलदा। हैं, ना रवे, बहुत सुन ली तेरी। ए बेटी, बेटी, अपना मेरी काम धंधा कर लो। ठीक सै। इब जड़े मेरे भाई भाभी कहेंगे ना, माँ, हम उठे जावांगे। ये उनका मैं क्यों बादल लाग रही? आरजू, सुन तो। बोल गई मौसी है। आरजू ना बोल दी, आज तू पैसा न बोल रहा है, ठीक है? तेरा सारा बेरा है। देख लिया, कहूँ था ना, तू बात कर रही है। अरे इंसान के तन एक से कोनी होंदे। कहेगी ना बाबू तेरे मुंह पे, के रहा, इब रोए जा। ना तो ये बुढ़ापे में मेरे भी फोड़े गेरने थे, और अपने तो गेरे गेर रखे थे। भगवान सबकी सुणै है, पर धन के ऊपर इतना गुमान भी नहीं करना चाहिए जितना तू करण लाग रही थी। हैं? तेरे पीहरिये तो तन्ने इतने अच्छे लाग्या करते। अरे बहू बोदे घर की आगी, या तन्ने कति कसाई लागे थी। अक इनका सारे धरती पे कुआ की तरह माथा मार दी। ना मन्ने नू ना बेरा था कि बहू मेरी डांट ना उठेगी। मन्ने सोचा सदा ही मेरी चौधर रहेगी और जो मन मानना वो कहूंगी। कह ली ना तन्ने तेरी। देख, इब मैं जाऊंगा तेरे भाई धोरै, जिसका घर बिको, जिसकी धरती बिको और जिसके टाबर बिको। मेरे 5,30,000 रुपये लाऊंगा ब्याज समेत, और वृद्धाश्रम में बैठूंगा, अच्छी सेवा होगी। तू टक्कर मारिए ढूंढ में एकली, सुन की।